सबले पहली अतना मया दुलार दे बर बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो आप मन के। और सीजी नरेश चैनल देखइया जम्मो दर्शक मन ला मैं हा नेवता देवत हव कि झारा झारा नेवता देवत हव कि अरे मैं तो देख डरेंव अपन पिक्चर ला, तुमन कब देखहू संगवारी हो, जल्दी आवा, थिएटर ला हाउसफुल बनावा। और मोर डायलॉग का का हेवय तेला जरूर आनंद लेवा और पिक्चर के भी मजा लेवा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन के स्वागत है थिएटर मन में। फिल्म देखहू ना तो आप ला भी ये फिल्म बहुत ही शानदार लगही। तो बहुत बहुत बधाई हो आनंद जी, आप ला बहुत बहुत बधाई हो। बहुत बहुत धन्यवाद। दर्शक मन के प्यार मिलत हे, हमन जैसे बताया ना रिव्यू के लिए, आप का कहना चाहते हो, बताते हो। अगर मैं कहूँ तो मोर चेहरा में थकावट दिखत होही और एक टेंशन भी दिखत होही, लेकिन अब धीरे धीरे उतरत हे। जी। ये टेंशन, ये थकावट लगभग एक साल के हे संगी हो, लगभग एक साल में पिक्चर बने हवय। जी। और पूरा टीम के मेहनत रहिस एमा, भयंकर मेहनत करेन। त आज जब ये पिक्चर लगिस, ओकर ले पहली बतात हूँ, मैं 3 दिन सुते नहीं हूँ। जी, जी। ठीक है, और सुतों भी 1-2 घंटा में नींद खुल जावत रहिस हे। जी। और आज 10वीं 12वीं की परीक्षा कुछ नहीं है परीक्षा के सामने। जी, बिल्कुल, बिल्कुल। जब मैं भीड़ ला देखे हूँ तो थोड़ा राहत महसूस होइस हे। और मैं अपन पिक्चर ला ओमे जाके नहीं देखत रहेंव, मतलब डर लगत रहिस हे, थोड़ा नर्वसनेस होत रहिस हे। तो मैं थोड़ा कन झांका हूँ, फिर बाहर आ जाऊँ। मैं एंड के वेट करत रहेंव। अब एंड में निकलिस पब्लिक मन, और जोन अपन रिव्यू दिस, मैं बता नहीं सकत, मतलब इतना खुशी होवत हे, जेन मैं दर्शाना चाहत रहेंव, जेन मैं दिखाना चाहत रहेंव, वो दर्शक मन, वो चीज दर्शक मन तक वो बात पहुंचिस हे। जी। हंसाना चाहत रहेंव, रुवाना चाहत रहेंव और डराना भी चाहत रहेंव, ये तीनों दर्शक मन फील करिस हे। जी। बहुत अच्छा लगत हे। नहीं, बिल्कुल, हमन भी वो चीज ला महसूस करे हन, जैसे कि बहुत सारा तकिया कलाम यूज करे गए हे, है ना, किस्त मा और ले दे के, ले दे के, जंगल में। जी, तो ऐसना है, बहुत सारा चीज है। तो आप मन से ज्यादा समय ना लेते हुए एक बार फिर से आप ला बहुत बहुत बधाई हो आनंद भैया। धन्यवाद। कमाल धमाल फिल्म बना है और लगातार इसे बनात रहो। धन्यवाद। और आप मन से एकदम से निवेदन है कि ये फिल्म ला जहां भी लगे आप मन जाके देखो एक बार। अगर मोर दावा है कि ये फिल्म ला बिल्कुल आप मन पैसा वसूल ये फिल्म लगही। जी। धन्यवाद। आप मन कुछ कहना चाहो? संगी हो, बहुत मेहनत करेन पिक्चर ला बनाए बर, इतक दिन ले यूट्यूब में देखत रहा। अब एक यूट्यूबर हा, आप मन के अपन खुद के कलाकार हा, आप मन के मयारू दुलारू बेटा हा आनंद मानिकपुरी हा, बड़े पर्दा में आहे अपन खुद के कहानी ले करके। मेहनत बहुत हवय, वो मेहनत ले एक बार आप मन जाके थिएटर में देखा और मोला जरूर बताओ कि वो हमर मूवी कैसे लगिस आप मन। तो बस संगवारी हो, अतके ही, आप मन आगे वीडियो और देखो। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। सरई। सरई। पिक्चर तो मोला बहुत अच्छा लगिस हे। ऐसे सोचत रहेंव जब नहीं देखे हों तो आनंद भाई यूट्यूब में बहुत देखे हों, कॉमेडी में यार थोड़ा सा डाउट यार रहिस कि पिक्चर कैसे बने होही थोड़ा सा, लेकिन पिक्चर देखे हों मैं नहीं सोच रहा हूँ इतना अच्छा रही पिक्चर, मोला बहुत पसंद आइस हे। और खास करके ना जो लास्ट में जो मैसेज दिस ना कि दहेज प्रथा वाले, वो सबसे अच्छा लगिस। और प्लस पॉइंट और लगिस हे जो चंदा और सूरज के जो स्टोरी दिखाइस ना, वो बहुत अच्छा लगा। पिक्चर सुपर डुपर है, बहुत अच्छा चलही, पूरा उम्मीद है मोला। बाकी कहानी किस्त किस्त पे चला रही है, कैसे लगी? कहानी बहुत अच्छा रहिस हे लास्ट। किस्त किस्त वाला। हाँ, वो किस्त वाला तो मतलब जो डायलॉग है ओकर अच्छा लगिस हे और ले दे के भी लगिस हे। और एक झन अउ भाई रहिस हे, वो थोड़ा सा नौकर है, वो पान ठेला वाला, ओकर भी बहुत बढ़िया रहिस हे, बहुत पसंद है। कल्लू भाई के। मतलब मिल जुला के बहुत, और भाई के भी डायलॉग एक नंबर रहिस हे यार, ले दे के प्यार, ये वाला यार बेहतरीन रहिस हे, और बहुत पसंद है। मतलब मिला जुला के बहुत अच्छा है, पब्लिक है बिल्कुल बोर नहीं है, बहुत अच्छा चलही पिक्चर है, मतलब फुल उम्मीद है। संगवारी हो, पिक्चर ला आप मन देखहू तभे समझ में आही। मैं मुंह भाखा में बोल दूं ते तो बात के बात हरे, लेकिन आप मन जब थिएटर में आहू ना, तब आप मन ला पता चलही। सर मन के जो काम करे हे ना, वो मन ला आप देखहू ना तो का बताओं मैं, हाँ। सीट ला उठा नहीं पाहू आप मन, हाँ। जैसे सर के डायलॉग हवे, मेरे नाम का कुत्ता बोले थे हवे। हाँ। के ठन जानवर पाले भैया, बता दे। अरे भाई, अभी तक जानवर पाल डलिस, घर में रखे बर जगह नहीं होही। अभी तक रख रहे हैं। इतना सारा पाल लेंगे। ठीक है, ठीक है। नहीं, जरूर देखे बर जरूर आओ। सरई।